हाँ, काका। सुबह कन के 5 बजे गा, यहाँ मारत हँव साला, दिक्की बाबा ढेला निकलत हे गा। कहाँ से तो बाबू बहू नहीं लाए रे, हमर घर वाले के मुँह ल फेंके लागत हे गा, कैसे करबे? सुबह कन के करत हन काका। अउ एला देख ले, सारा केरा खात बैठे हे। हाजिरी डाले एक बार बतात हँव मैं। अरे बाप रे। अच्छा। बताओ गा, तुमन कतका कतका कस खने हो? ये 12 फीट तो हे गा। कोन कते कस जी दामेन? ये तो 15 फीट तो हे गा। अच्छा। लिख देना। और कते कस जी जग्गू? ये तो 20 फीट तो हवय गा। 20 फीट? साला ते 20 मिनट में एक ठन फावड़ा चलावत हे, खोद डरबे रे। बने कहात हे जी, बेंदरा कस केरा खात हे, अतका बड़ ओतका कन खोद डरही। ता खाते छे साले चट। गदहा कस हकर हकर कमाय ल नहीं होय गा, थोकन दिमाग लगाय लगथे। अरे बाप रे। हाँ ना, हमन गदहा न, बेंदरा कस केरा ल बोझा। अरे एक बार नापे में पता नहीं चला यार, धर ले, चल। ये तो 26 फीट है यार। सारा करिया हमन नहीं देखेन, शौक टोला कैसे धरिस तेला। साला तो एक बार मार डाल बे। और साला नहीं, पास, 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 पास।